च र च र चरचर. च र ब ट चरपट. च ळ व ड चळवळ. छ म छ म छमछम. घ र प ण घरपण. च क च क चकचक. च ट क न चटकन. च ट प ट चटपट. च न च न चणचण. ज न म त जनमत. ज ग भ र जगभर. ज ल च र जलचर. ज ल म य जलमय. झ ट प ट झटपट. ग न प त गणपत. ग व ळ न गवळण. घ न फ ळ घनफळ. घ म घ म घमघम. झ प क न झपकन. झ प झ प झपझप. झ र झ र झरझर. झ ल क झलक. ट च क न टचकन. त न म न तन्मन. त ळ म ळ तळमळ. थ प क न थपकन. ठ न ठ न ठणठण. ठ प क न ठपकन. ठ स ठ स ठसठस. ड ग म ग डगमग. ड म ड म डमडम. थ य थ य थैथै. थ र थ र थरथर. द ड प न दडपण. द ल द ल दलदल. ट न क न टणकन. ट ण ट ण टणटण. ट र फ ल टरफल. द श र थ दशरथ. द श ल क्ष दशलक्ष. द ह श त दहशत. ध ड प ड धडपड. ध न ग र धनगर.